जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हव ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन। हमन कहाँ जाथन? हैं? कहाँ जाथन? बता। हैं? उहें कहाँ हे? उहें। तो जीतू अपन ऑफिस जाथे संगवारी हो, मैं ओखर बैग ला पकड़े हूँ। का पकड़े हूँ? जीतू बैग। मौसम तो एकदम ठंडा ठंडा टाइप के हावय, बादर करे हे एकदम ज्यादा। पता नहीं कतका दिन तक अइसने रही जीतू मौसम ह। जिंदगी भर रही इसने। तबीयत खराब हो जाही। वो ले बोला, देखो, चड्डी पहने नहीं हो जाती। जा ना बेटा, जा, जा, लोअर पहन, चल। क्या हो गए? हाँ, तो उसको पहन के आओगे तो ले जाएंगे। नहीं लेगी कहिके चिंटू निकल गए। मौसम खराब है, नहीं गाड़ी में जाओ। और वो जाना मान रो आना। नहीं जाओ, नहीं जाओ। हाँ, तो नंगू पंगू पहले उसको पहनो। नहीं जा रहे हैं ना, तो फिर आप मन से बाद में मिलबो। अम्मा फूल टोरे बर आए संगवारी हो, मेर मस्त फूल फूले हे, एदे मंदिर में चढ़ाए के काम आही। पूरा उहाँ के जात ले फूले हे ओइदे। तो अब हमन आ गे हन बारी मा, अम्मा मोला लेके आए हे। अउ का चीज बर मोला बारी लेके आए हे, तो चला मैं आप मन ला दिखात हूँ। ये पचरंगा। तो हमन ह आए हन संगवारी हो भाजी लगाए बर। पहिली कांदा भाजी रहिस, अभी एको ठी नहीं है ना अम्मा नार। तो चलो फिर मैं आप मन ला दिखात हूँ का भाजी लगाए बर आए हन। ये देखो, ये हरे तीन पनिया अउ चार पनिया, जेन भी बोलत हो, ओही भाजी। तो एखर जड़ी सुद्धा एला नाली में लगा देना है, दे दे इसमें। तो लगाए हन तेन ह, ये देतका कन हो गे हेवय। पूरा नाली में ऐसे थोड़ थोड़ लगाबो ना तो पूरा फैल जही। नाली ल बनाथे तहन फेर चल देथे नहीं। मैया जी, ये जामुन के पेड़ इतना बड़े कोई काम के नहीं है, अभी फरत नहीं है। ये देखो बारी में कुछ नहीं लगे है बेंदरा के मारे। देखो कैसे खोंचत हे जड़ी सुद्धा। ये देख, अइसने लगाथे, थोड़ा थोड़ा ओतके ओतके लगा देबे ना तो पूरा फैल जाही। नाली ह सुघर ढंग के नहीं है ना, तेखर सेती तो। संगवारी हो, मोर सबसे पसंदीदा बरी हरे ढेटा बरी। ढेटा बरी ओला बोलथन हमन ह, ए जेन जिमी कांदा के डंठल रहिथे ना, ओखर से बनथे। तो ए दरी नहीं मिलही लगत हे खाए ला, पूरा पानी पूरा आए रहिसे। तो देखो ओती बर देख सकत हो आप मन, रुक एक मिनट ना, ओ दे पीला पीला हो गे हेवय पानी पूरा म, मतलब ओखर जेन डंठल हे तेन मन ह गल गे हे, खराब हो चुके हे। तो दू चार ठो निकलही तो कटवाए ल कहत हव अम्मा ला, तो अभी नहीं वो करत हे, ध्यान नहीं देथे। अपन ममा गाँव जाहूँ कहत हे, कथा हे उंखर इहाँ तो। तो आप मन ला देखे ल मिलही अम्मा के ममा गाँव। मैं ह कहि के देखत हव गोलू ला, काट दिही तो थोड़ा बहुत एको साग के बन जही ढेटा बरी ह, कर दिही त, नहीं तो फिर ए दरी नहीं मिले मोला ढेटा बरी खाए ला। तो ठीक है संगवारी हो, फिर मैं आप मन से बाद में मिलूँ। संगवारी हो, आज कथा रहिस हे, मतलब आए अउ कथा हो चुके हे, प्रसाद बांटत हे हमर ममा ह। तो आज दुर्गा ठंडा होथे इहों, हमरो गांव के दुर्गा ठंडा आजे होही, काबर कि कल दशहरा मनाथे, ओखर बाद फिर आज करथे। चल, मिलात मैं सबसे। दुल्हिन ढोकी तैयार। तुमन ला तो देखत देखत पानी गिरत रहिसे ओती बर का। पाँव परत हँव। ए दे। त पाँव नहीं परबे त कैसे? जल्दी आए थे। ओती बर पानी गिरत हे भाई रे। नरियल चढ़ाए जात हन संगवारी हो। चल बेटा, एक नारियल चिट्टू चढ़ाएगा ना। कथा तो हो चुके हे, लेकिन हमन नारियल चढ़ाए जात हन। अब दोनों बाप बेटा लग गए। उधर वो हमारा घर का भगवान है भाई। ये चलो। चढ़ा लिए बेटा नारियल। ये घर का भगवान में चढ़ा। अच्छा, ओती के भगवान में चढ़ा। ले, ले, बढ़ा ले भाई। ओकर संग जात भी सब। हाँ, वो भी है ना, चलो। ये देवता वाले कमरा में संगवारी। पापा है। छोड़ दे ना, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। संगवारी हो, मोर मोबाइल में अभी चार्जिंग नहीं है, तो मैं अब आगे के वीडियो नहीं दिखा सकूँ। बस ए दे दाई मन संग बैठ के गोठियात हन। जय जोहार कहि दे। जय जोहार। ए दे बैठ के गोठियावत हन। तो फिर अब मैं, हाँ, चार्जिंग चढ़ाहूँ, घर जाहूँ तो चार्जर ला लाय ल भुला गे हूँ। चार्जिंग नहीं है। पूछ के देखत हूँ ओखर मेरा ममा तीर, तो देखत हूँ चार्जिंग कहूँ मिल जाही त, तो फिर बाद में मिलबो। तो हमन घर पहुँचने वाला हन। तो इधर भी दुर्गा विसर्जन की तैयारी चलत है। पहुँच गए जी। हाँ, चिंटू सो गए। लइका मन गाड़ी में सूत जाथे। आज रात के खाना में देखो, हमन ह बनात हन रोटी। दोपहर में खाना खा के आए हन ना, कथा म गे रहेन त वहाँ से, तो रोटी ही खाबो हल्का फुल्का थोड़ा से, ओकरे वजह से आज रोटी बनत हे सब झन बर। तो आज के वीडियो बस यहीं तक संगवारी हो, आप मन से फिर मुलाकात होही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।